कुणय मानसवाडा हांगा ब्रेस्तारा रातीं 2 दुचाकी मदीं जाल्ल्या अपघातांत दुकानां आनी दुचाकीचें लुकसाण जालां. कुणय उद्योगीक वसणुकींतल्या एका रंगाच्या कंपनींतल्यान 2 ट्रक रंग भरून पुण्याक वताले. कुणय मानशेर देवनेर हांगा फाटल्या ट्रकाची मुखावेल्या ट्रकाक धपको बसलो, जाका लागून फुडलो ट्रक रस्त्याच्या कुशीक आशिल्ल्या दुकानाक वचून आपटलो. तशेंच पार्क केल्ल्यो 2 दुचाकी त्या ट्रका पोंदा सांपडल्यो. ट्रकांतलो रंग सगळ्या रस्त्यार आनी गटरांत पसरलो. अपघातांत कोणाक दुखापत जावना, मात दुकान आनी दुचाकीचें लुकसाण जालां. गाडी कंट्रोल ना. ही पुढे होती गाडी, ही तुमची आणि पाठीमागे गाडी त्यांनी येऊन तुम्हाला धक्का दिला. आणि गाडी 2 व्हीलर मध्ये आली काय? गाडीमध्ये साईडला लावली, ते पार्क केला होता. पार्क केला. आणि पेंट कुठे तुमच्या गाडी? ट्रक पेंट तुमच्या? हां, त्याचा काय गाडी ब्रेक फेल झाला, पाठीमागच्या गाडीचा ब्रेक फेल झाला. आणि कोणाला लागलं काय? किती वाजता आहे? रात्री 9:30 वाजता. इंजर्ड कोणी नाही, जखमी कोणी झाले नाही.